बनेगा? ठीक है, अभी जो सीन। जय जोहार सर। जय जोहार भाई। सर, थोड़ा बतातेव सुरतिया के शूटिंग कैसे चलत हे? हाँ, शूटिंग तो बढ़िया चलत हे यार, अच्छा चलत हे। अच्छा, आप मन ये फिल्म ला डायरेक्शन करत हव, थोड़ा बतातेव कि कैसे प्रकार के एकर काम चलत हे, कैसे स्टोरी होने वाले हे, और ये जो कलाकार मन जो काम करत हें, जीतू दुलरवा, अमृता कुशवाहा, एमन के काम कैसे हे? दोनों के काम बहुत लाजवाब है दोस्त। जी। बहुत शानदार काम करत हे। आप ला लगही नहीं कि एमन के पहली दूसरी फिल्म हे। जी। आप ला लगही कि बहुत समय ले एमन फिल्म करत हे। कमाल के जोड़ी दिखत हे स्क्रीन में एमन के। जो बोलते हैं ना केमिस्ट्री, कमाल के केमिस्ट्री दिखत हे। और एमन के अभिनय, मतलब दर्शक ला बहुत पसंद आने वाला है एमन के अभिनय। जी। कमाल के एमन के काम है, बहुत मेहनत करत हे ये फिल्म बर। और जोड़ी भी बहुत अच्छा लगा, जोड़ी अच्छा लगना ज़्यादा जरूरी है ना। जी, जी। जोड़ी के साथ अभिनय, तो दोनों में एमन परफेक्ट है। जी, कैसे टाइप की स्टोरी होने वाला है सर, थोड़ा बतातेव? हाँ, कैसे टाइप के, अब 2.5 घंटा के फिल्म ला मैं तोला अभी पूरा बता दूँ, गड़बड़ है ना जी। फिर भी छोटा सा अंश, हाँ, काहे कि छोटा सा ये पब्लिक मन है। अभी सिर्फ ये बोलत हे कि प्यार मोहब्बत, प्यार मोहब्बत ही बनत रहिथे, तो ओकर लिए हट के कुछ का दिखाने वाला हो का आप? होथे, जीवन में प्यार नहीं है तो फिर कुछ ही नहीं है। जी, कुछ भी नहीं है। प्यार तो होना ही चाहिए ना यार, प्यार है तो तभी सब जिंदा है। जी। है ना? अब रही बात पब्लिक के, तो बिल्कुल सही बात है कि हमर यहाँ लव स्टोरी, पारिवारिक फिल्म बनथे, ये बात सही है। लव स्टोरी, पारिवारिक फिल्म हमर यहाँ बनथे, और ओकर अलग नहीं बने, ऐसे नहीं है। एकर बहुत सारा फिल्म बने हैं, अलग अलग कहानी के, अलग अलग ड्रामा रहिस हे, लेकिन कई बार हमरे पब्लिक नहीं देखे वैसने फिल्म ला। जी। तो जो पब्लिक के चॉइस रहिथे, तो डायरेक्टर और प्रोड्यूसर मन के कोशिश रहिथे, जो पब्लिक ला पसंद आए वैसे फिल्म बनाए। तो ये जो फिल्म है, यहू लव स्टोरी है, पारिवारिक है, सब अपन फैमिली के साथ बैठ के देख सकते हो। एक प्यारा सा, एक बहुत प्यारा स्टोरी है एमे। सर, ये एन माही फिल्म प्रोडक्शन से बनत हे। हाँ, जो मोहित साहू जी हैं, वो लगातार फिल्म पर फिल्म बनावत जावत हे, ओकर लिए का कुछ कहना चाहू आप मन? वो मन आप मन ला भी मौका दे सुरतिया के तौर में। हाँ भाई, मोहित भाई बर तो जतका कहूँ ओतका कम है। एकर बर नहीं कि वो मोला मौका दे हे, मैं डायरेक्टर हूँ, मैं एकर ले पहले भी बहुत सारा फिल्म बना चुके हूँ। जी, जी। हाँ, ओकर बर तारीफ के काबिल ये है कि यार वो बहुत झन ला काम देवत हे, नवा नवा कलाकार मन भरोसा करत हे, नवा नवा कलाकार ला मंच देथे। ऐसे हिम्मत ना कोई दूसर प्रोड्यूसर में नहीं है। अधिकतर प्रोड्यूसर मन का करथे, जो मार्केट में चलत हे ना, जो चलत हे, जेकर नाम है, ओमन ला मौका देथे, है ना। लेकिन ये पहला प्रोड्यूसर है जो नवा नवा मन ला मंच देथे। हर नवा कलाकार आप ला ओकर प्रोडक्शन में मिलही, त ओकर बर तो तारीफ के काबिल है। और दूसर बात, वो लगातार फिल्म बनाथे, तो लगातार फिल्म बनाने से इंडस्ट्रीज के भला है। कई झन के चूल्हा जलत हे ओकर ले, कई झन ला काम मिलत, खाली हीरो हीरोइन ला नहीं, डायरेक्टर ला, कैमरामैन ला, लाइट वाले ला, प्रोडक्शन वाले ला, सब ला काम मिलथे। मतलब पूरा इंडस्ट्री ला इस वक्त मोहित साहू चलावत हे, ये बात सच। सबसे बड़े प्रोडक्शन हाउस है और बहुत मेहनत करत हे यार। और ओकर ले मतलब ना, ओकर नेचर में कोई वो नहीं है, बढ़िया आदमी है, सब ले अच्छा से मिलथे, थोड़किन भी घमंड नहीं है। मैं तोला बतात हूँ, अभी हमर मन के शूटिंग होथे, वो रात को फोन करके पूछथे, कोई कलाकार ला कोई तकलीफ तो नहीं है, सब ठीक तो है ना, कोई चीज़ के तकलीफ तो नहीं है सर, अगर कोई तकलीफ है तो बताओ। ऐसे कौन पूछथे यार प्रोड्यूसर मन ह? वो सबके ख्याल रखने वाला अच्छा आदमी है यार। अउ अच्छा, एक ठो जैसे सुने में आवत है कि छत्तीसगढ़ के सबसे बड़े प्रोडक्शन बन चुके हैं एन माही फिल्म इंडस्ट्री। एकर पीछे में मोहित साहू जी के स्वार्थ का होना चाहिए? का स्वार्थ है मोहित साहू जी के, जो लोगन मन ला काम देवे पड़े लगातार? स्वार्थ अगर देखा जाए और कहा जाए तो स्वार्थ है सबला काम देना। वो आदमी इतना रिस्क उठाथे, ओकर का स्वाद होही यार, और का स्वार्थ होही? जो आदमी अतेक ला काम दे, जबकि जानथे छत्तीसगढ़ में 10 ठिन फिल्म बनथे तो एक ठिन या दो ठिन फिल्म चलथे, तो एमे तो प्रोड्यूसर के नुकसान होथे। सब प्रोड्यूसर मन लगभग जानथे कि बहुत नुकसान है, चल गे तो चल गे, और नहीं चलिस त वो सब जाने के बाद वो काम देवत हे, स्वार्थ नहीं है। वो कलाकार मन ला काम देवत हे, ओकर एक मंशा है कि मैं आगे बढ़ाऊं छत्तीसगढ़ ला, बहुत दूर तक पहुंचाऊं, देश देश तक में, जो भारत देश है ना, वहां भी हमर छत्तीसगढ़ के नाम हो, वो ओकर मकसद है। स्वार्थ नहीं है यार, कोई अपन आप ला बर्बाद करत हे या आबाद करत हे, जो भी है, पैसा तो लगत ना ओकरे। 10 ठिन में दो ठिन फिल्म बनथे ते अभी ये साल कतका फिल्म बने हैं? आप तो रिपोर्टर हो, बताओ, ओमे कतका झन पास होए हे, कतका फिल्म चले हे? दो से तीन फिल्म ही थोड़ा बहुत। जो पैसा निकाले हे ना, ओकर बावजूद वो आदमी फिल्म बनाथे ना, नुकसान उठाए बर तैयार है ना, रिस्क लेके दम है ना ओला, तभी तो करत हे यार। ठीक है दादा, आप मन से बात करके हमें बहुत अच्छा लगिस। थोड़ा हीरो हीरोइन मन से थोड़ा चर्चा कर लेते हैं। बिल्कुल, बिल्कुल। जय जोहार। जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आत हूँ भैया। अच्छा, सलीम सर जी अभी बतावत रहिस, आप मन के खूब तारीफ करत रहिस हे, वाकई में आप मन तो जचत हो, एके हाइट में हो। कैसे हे, कैसे कहानी हे ये फिल्म के, थोड़ा बताते हो? जैसे सलीम सर बोले हे कि 2 घंटे, 2.5 घंटे की कहानी हमन 2 मिनट पे तो नहीं बता सकन, तो कहानी जाने बर आप मन ला तो जाना पड़ही सिनेमा घर में देखे बर। जी। और बाकी स्टोरी बहुत ही बढ़िया है, बहुत ही सुघर है, मजा आही आप मन ला मूवी देख के। और एमा सभी प्रकार के मसाला मिक्स है, हंसना, रोना और बहुत कुछ है, वो मूवी देख के आप मन ला पता चलही। शूटिंग कैसे चलत हे एकर, थोड़ा बताते हो? आप मन एक दो मूवी अउ करे हो, ऐसे सुने में आवत हे। और हमन आप मन के हंडा भी देखे हन, जेन में दोनों झन साथ में काम करे हो, अलग-अलग किरदार में। थोड़ा बताते हो, वो जो आप मन के एक्सपीरियंस रहिस हे और ये फिल्म में जो काम करत हो, एकर एक्सपीरियंस थोड़ा साझा करते हो। शूटिंग तो बहुत अच्छा चलत हे और एक्सपीरियंस ये है कि ये वाले फिल्म में मोला बहुत सारे किरदार करे के मौका मिलत हे। कभी हंसना, कभी रोना, कभी एटीट्यूड दिखाना, तो कभी झापड़ मारना, सब है एमा। तो बहुत ही इंटरेस्टिंग है मोर कैरेक्टर ह। और ये बहुत मार खाथे मोर से मूवी में। आप मन बताते हो, वाकई में आप मन मार खावत हो, का बात है? बिल्कुल, मैं मार तो खावत हूँ, अउ खाना बनथे ओला, मार ला तो मोला सलीम सर खवावत हे, तेकर सेती खात हूँ। तो बहुत अच्छा चलत हे। आज हमर सातवां आठवां दिन हरे सुरतिया के शूटिंग चलत हवे जो, अउ बड़े भैया मोहित साहू जी हमर ऊपर विश्वास करके हमन दोनों झन ला चूज करिस, अउ हमन गुरु के तरह हमन ला सिखाइस हे सलीम सर ह, बढ़िया हमन ला प्रेक्टिस करके यहाँ तक हमन ला पहुँचाइस हे। मूवी के पहले मस्त वर्कशॉप कोशिश करत हन अच्छा कर सकन। बिल्कुल, कोशिश करत हन कि हमन अच्छा कर सकन, अउ मजा भी आवत हे। वो एक अलग स्टोरी देखे बर मिली। सब बोलथे प्यार मोहब्बत की स्टोरी, तो हमरो प्यार मोहब्बत अउ पारिवारिक स्टोरी हरे, अउ कुछ तो नवा देखे बर मिलही, अउ नवा देखे बर आप ला आए लगही थिएटर में। तो आगे एक आध कनिक अउ बोल दे कुछ। बोल देता हूँ। तो मैं मोहित सर बर ये बोलना चाहत हूँ कि मोहित सर जो है ना, मोर हंडा में एक्टिंग करे हूँ, बट ओकर रिलीज होए से पहले ही मोला सुरतिया फिल्म करना है तोला, ऐसे बोल दे रहिस हे। तो जो मोहित सर के ट्रस्ट है मोर ऊपर, वो चीज़ सच में मानना पड़ही भाई कि कोई भी डायरेक्टर, बल्कि कोई भी प्रोड्यूसर इतना ट्रस्ट नहीं कर सके कोई आर्टिस्ट में, ओकर काम देखे बिना ही ओला रख ले अपन मूवी में। तो ये चीज़ के लिए मोहित सर के बहुत बहुत धन्यवाद है। और बस ऐसे ही हमर ऊपर कृपा बनाए रखे। नया नया कलाकार हन दोनों झन। हाँ। सीखे बर बहुत मिलत हे, बढ़िया ट्रीटमेंट होवत हे, अउ अच्छा हमन ला सिखा सिखा के एक्टिंग करावत हे सर ह। तो ये ज़्यादा अच्छा लगत कि हमन ला एक्टिंग करे के मौका मिलत हे, फिल्म में समय मिलत हे कि एक एक किरदार ला कैसे निभाना है, सब बारीकी ला बता बता के हमन ला एक्टिंग करावत हे। और बिल्कुल हमर मेहनत अउ हमर डायरेक्टर के मेहनत आप मन ला टॉकीज में देखे बर मिलही। जी, जी। आप मन के साथ साथ में छालीवुड के अउ कौन कौन सा कलाकार ये फिल्म में देखे ले मिलही? बहुत सारा नामचीन कलाकार मन हे, जैसे प्रदीप शर्मा जी हे, संजू मैडम जी हे, जागेश्वरी जी हे, अउ रुद्रा भाई हे, अमृता जी हे, मोना हे, अउ बहुत सारे कलाकार हे, अजय सहाय जी हे। तो नामी नामी कलाकार मन हमर ये सुरतिया फिल्म में आप मन ला दिखही। जी। चलो, आप मन से मिलके बहुत अच्छा लगिस और आप मन जो जानकारी देव वो भी बहुत अच्छा लगिस। हम फिर मिलते हैं। अब श्याम पटेल घलो दिखियो, भुला गे। वो काबर कि कैमरा के पाछू में है ना, तो वो दिखी। ठीक, ठीक। जय जोहार। चलो, फिर मिलते हैं। कहाँ है रे, हे रे?